तो कोई भी चीज भोग लगात हव, तो भगवान के नाम ले ग्रहण करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्राह्मण मन मंत्र पढ़थे, ओम नाभ्यामभ्यंतःशुचि, ओम अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। अन्नपूर्णा मैया की जय कहि तब खइहव। साधु मन अउ मंत्र पढ़थे, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की पावो प्रेम लगाय। अरे अतका ल नी जानत हे भगवान के कतका कर सकथव। अउ अर्पण कर देबे त कहीं कसमर रही ते कट जाथे। ये पावर हे। कइसे? मीराबाई जहर दे दिस ओकर घर वाला राणा। मीराबाई राजरानी हे, लेकिन भगवान कन्हैया ल पति माने। मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। टुनुन टुनुन बजाए अउ नाचे गा। साधु मन कर इसने, ओकर घर वाला घुसिया गे रे, अतका बड़ राजरानी हे, अउ बाबा मन कर नाचथे रे। एक काम करो, ले डेमो करान देव रे, हम मरही तहन दूसरा रानी लानहूं किहिस। त ओकर दूध में जहर डार दिन दादा, अउ जहर डार के दिन नी, तब कन्हैया ल भोग लगा दिस, कन्हैया, ते दूध दही खवैया, अउ ते पहिली पा ले तहन में पाहूं, देखव। अब भगवान ल भोग लगे ही, जहर के असर होही, वो अमृत बरोबर हो गे। चपरासी जहर देवैया मन कथे, वाह, वो तो छांट हो गिस होही भैया, काला बांचही कहाथे। वो बड़ पावर वाला जहर हे। बिहनिया जाके देखथे त मीराबाई टूंग टांग उठ गे। या, कइसे नी मरिस भैया? पीस के नी पीस, गिलास ला देखिन त पी डार रहा हे। भाई के वो जहर के डेट खतम हो गिस होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो रे, हे नी, सर्प ले आओ, अच्छा जहरीला सर्प, ओकर कमरा में छोड़ दो, डस दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठ जा बेटी, बैठ, बैठ जा, बैठ जा। हैं? संगवारी खोजे ला हे? कहाँ चो नाचा पार्टी में जाहू का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के आराधना करके मीराबाई ह जी गे, कतको प्रयास करिस राणा, लेकिन वो पति मर गे, लेकिन मीराबाई आज ले अमर हे ना। तो भगवान ल जे अपन बनाथे, वो जीवात्मा मरे नहीं, वो अमर हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर दे दे, ओकर सउत कहाथे केसनी हा। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक झन बेटा बड़े होही, वो राजा बनही, अउ मोर 60,000 बेटा होही, ते मन सब का दास बनही। त एक काम करो, ये सउते मर जाए अउ बेटा घलोक मर जाए, तेकर ले गर्भवती हे, त ओकर दूध में जहर डार दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कइसे? दूध ल दीन गा, अउ दूध ल दिस ना, तब पियत रहा, आधा ल पिए रहा, त एक झन दासी दया म बता डारिस, बहिनी, हाँ, तोर दूध में जहर डार दे रानी दई। अब भाई के वो लइका नी बांचे, न तहू नी बांचस, पी तो डार रहा बिचारी, रोए लग गे गा, हे भगवान, मैं एला बहिनी समझत हंव, अउ भवसागर में मोर बेटा जनम नी आहे, तेकर बर ये जहर महुरा घोरवा के मोला पिया दिस, कइसे करंव मालिक? तिही बचाने वाला, तिही केहे हा कि मोला पुत्र मिलही कहिके, तब कइसे करंव? तो शिव जी के आराधना करे लग गे। तब, हे नी? मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, तन बंगंबर जाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, मुखड़े पे चंदा, सिर पे है गंगा, तन बागंबर जाला, जिसने हलाहल पिया जहर का प्याला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला। जिसने हलाहल पिया जहर का प्याला। भोलेनाथ भगवान की जय। हलाहल जहर ल पी दे मालिक, अब तिही कहे रहे के मोला पुत्र होही कहिके, अब ते मारने वाला बचाने वाला ते हरस, ते महाकाल अस कहिके शिव जी के नाम जाप करे लग गे गा, बइठ के माला धर के। अब ये लइका मरे चाहे मैं मरंव, हे नी, ते जान, तोर ऊपर सौंप देंव। ते तो विश्व के हलाहल जहर ल पियइया अस। अब ते चाहबे त मैं बांच जहूं, अब ते चाहबे त मर जहूं, काबर तिही महाकाल हस। तग हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम। हाथ ऊपर जोरदार, हमरो पीछे में काल ह दौड़त हे, कब मरबो तेकर कोई ठिकाना नहीं। बोरहा मत रबे, हमन अतका दिन जीबो कही। कइसे? हाँ? देवारी के हाथ ले नी बांचेन त। कोई जानत हे ते? कोई नहीं जाने दादा, हे नी? भगवान कब लेके जाही, कब का ठिकाना हे? ओकर बर देवारी लागे, न जेठौनी लागे, न वह लक्ष्मी पूजा लागे, न खिचड़ी। वो खिचड़ी खात खात चल जाही। खिचड़ी ल खाइस अउ गए बहिनी, कइसे कर? हाँ? कई झन देवारी के दिन रेंग देथे। ओकर समय हे का? नहीं हे दादा, ओकर बर मुहूर्त लागे, न कहीं लागे, आगे बलावा, त तोला जाना पड़ही, ये बात। त कम से कम सत्कार करते रहो, भगवान के नाम गाते रहो, झूम जाओ, ताली बजाओ, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear मस्ताना, टांगोन डिस्को वाला हे वो। अब तहू मन दादा, मन दादा, मन हिच गई। तुमन बल करहू त एमन बल करही, हे नी? सब ला ताली बजाना हे। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, वो चांवरा म बइठे हे ते मन, ओमन ल बता दे। वो झंडा तरी वाला मन, हाँ, सबो ल बजाना हे दादा। ता, हे नी? कान्हा my dear मस्ताना, कान्हा मा, अइसे, ई कनी, एको कनी भगवान बर हाथ ला टांगा वो। अभी दुर्गा दाई देखे नी, 9 दिन बर आ रहिसे, वो आठ ठन हाथ ला छतरात रहिसे अइसे। कइसे? हाथ ऊपर जोरदार। वो माता फेर आ जाए, प्रसन्न कर दे ओला। तब मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न हो, मोर दुर्गा दुलौरी न हो। वो लट्टू जलत तेला बता दे, लट्टू कर खड़े हे तेला, अउ चुप्पे खड़े हो दे हो। हमला का करना हे बहिनी, हम तो अंजोर में हन कहि। सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलौरी न हो, ये पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, चाहे पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न हो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, तैं पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, तैं पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, तैं पहुना बन के आवे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। रात भर सुमति माता माला जाप करे लग गे। जहर ल दे रहा ते असर नहीं होई दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर शिव जी के नाम हे तो अमृत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा, राम नाम अमृत सबको पिला जा। ते शिव जी के दरबार में जाके देख, कतको कसमल जहर रही नहीं ते अमृत के बरोबर हो जाए। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी शिव भक्ति अतका बढ़ गे हे, इतना पूजा चलत हे शंकर जी के। कइसे? जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरथे, वो शंकर जी चरचरा जात हे। हव, शंकर जी हमर कर WhatsApp कर रहे, देखो रे भैया, तुमन बोलइया हो कथा, हम पानी कांजी वाला, ये मन आगी बारत हे। इतना दिया बरथे, हाँ, उस मंदिर में दिया बारे के जगह नहीं रहा। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बंद हो गिस का? हाँ, हलहू झन दे उधर, गोड़ हाथ में झन कर, इधर हमन पता लग जाथे, उधर ठेंसत हे गा मोला कहीं। हाँ, इधर सब मशीन हे लगे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख, ओला बता दे, उन्होंने एती ल दे, ओला मत देख बेटी, एती ल देख। ओती देखबे त बंद हो जाही वो। वो एती ल देखे के वो हमन ला देखत हे। ते ओला देखबे त नी लजा जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के प्रभाव खतम होगे। भगवान के अइसे कृपा ते चंगा गा, न वो लड़का ल कोई प्रभाव परिस गर्भ में हे तेला, न वो महतारी ला। भगवान के कृपा देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लइका पैदा होइस ना, ओकरे नाव होइस असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम कई ठन बात ल गोठियात हे माता मन, ए बने बने होई, मोला नी लागत हे बहिनी, असमंजस हे तइसे लागत हे। हे नी, असंभव हे, असमंजस हे तइसे। ए जहर ल दे दे रहा हे, अउ जहर दे दे जान डारी। हाँ, छोटे रानी जहर दे दे, बड़े मोला नी बांचे तइसे लागत हे। भले रानी कहीं नी होही, लेकिन कोन जनी वो गेदा लइका हे बहिनी, जहर महुरा कोनो बांची हे, अइसे कहि के ओमन सोचत हे, मोला असमंजस। राजा ल घलोक पता लगिस, लेकिन अब बड़े घर के बड़े बात का कहा, यहू गर्भवती हे, एला जहर पिया डारे, एला सजा देत हो, तेकर लइका खतरा। एला कहत हो, त एकर जीवन खतरा हे, कइसे करव? राजा धर्म संकट में हे, भगवान कइसे दया? हाँ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, 7 महीना होई त सधोरी के नियम। माता मन सधोरी नी खवात हे, एती खवात हो नी। अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो। सधोरी खवाए ल नी जात हो बेटी माई ला। 7 महीना होथे त, "आ चल न बेटी, तोरो बहिनी आ, चल न" कहि। सधोरी खवाए ला, अउ सधोरी खवाए ल जरूर जाथे, लेकिन खवइया ह नी खाए। काबर? वो तो भुंजवा उंजवा ह बस्साथे ओला। हमर गांव डहर भाई, अब इहां झेलत हो तेला हमन का जानत हन। त गा, भुंजवा उंजवा बस्साथे गर्भवती ला, रंग रंग के रांधी, रखिया बरी मुनगा चरचरात। हाँ, ओला देथे ओकर घर वाला। हे नी? हाँ, ले न बेटी खा, त मैं नी खांव माँ, मोर बस्साथे ते। त बने त लागे हे, मैं नी खांव दाई, त का खाबे? काजू किशमिश खाबे वो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। वो स्वभाव हे। हाँ, उसने समझ के वो प्रेम से बोल। कई झन मन घर छुही नी रहा, नी पाखल कोख में रथे। दरवाजा तीर तीर के अइसे कोख में, तहां समझ जा, एला कोन कोख, अउ बिलई विलई होही, वो बिलई नी होही। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोंद सोंद लागथे माटी हा, अइसे मांजत रही त राख ल चांट देथे कई झन। कई प्रकार के ददा हमर गांव डहर भाई, अब एती हमन देखेच नहीं, का जानत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब तो वह पल्स चॉकलेट राखे रथे, पल्स वाला से खाथे, चुप रहे रथे। हाँ, रंग रंग के मिलत हे अब दुकान में, पहिली नी मिले। हाँ, अब पल्स चॉकलेट काम कर देथे छुही के, अम्मट अम्मट धमकाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, समय बीते लगे 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना प्रसव होइस ना, गोरा नारा लइका। त गा, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। पुत्र पैदा के आँखी मुंदो मैं लइका बनात, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मेरी जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका गोड़, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, ये लइका गोड़। तहू जल्दी बन ना, हे नहीं? ये दे, ये लइका गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी दूध पी, जे हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जम। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोरा नारा लइका, महतारी लइका ल देखी त ओकर जी जुड़ई, बेटा, तोला मारे बर जहर महुरा दे दे रही। आज शिव जी कृपा होगे त बांच गे रे। पंडित देवता मन विचार करिन त ओ लइका के नाम रख दिन का? असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम असमंजस हो। कइसे? ए, अब एती गर्भवती हे, लइका तो बने होगे, का का जहर दे रहे अउ दुखई हो, बांच गे, मैं बदनाम भर होय। कइसे? त तहू गर्भवती हे, अउ दूसरा माता गर्भवती, तेकर बर अउ गलत सोचबे त ते थोरे बने रहिबे। कइसे? 60,000 पुत्र के उत्पत्ति होना हे ओकर गर्भ से। हाँ, अतका दर्द होही ददा ओला। हाँ, दर्द बने नी, निभत नहीं हे, बड़ा कष्ट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र ओकरे गर्भ से जन्म लीस, काकर? केसनी गर्भ से। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बेटा के नाम असमंजस, हाँ, बड़े रानी के। एकर बेटा मन 60,000 रहाय, अब बाढ़े लगे लइका मन, आठे पाठे सज्ञान होइन, जवान होइन ना, तब कहे लगे, मैं अश्वमेघ यज्ञ करूं, मोर पुत्र परिवार बढ़ गे, कृपा होगे भगवान के, यज्ञ करना हे। अब बड़े बेटा राजा बनाना हे, सोचिस गा, तेकर मन में कसमर रहाय, बड़े बेटा राजा बनही, अब मोर 60,000 बेटा मन का दास के काम करही, एकर मन में प्रतिशोध हे, ओकरे बर ओला जहर खवाय रहिस, लेकिन भगवान की कृपा हे, बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ करत रहाय, अब यज्ञ करत रहाय त देवलोक ले कामधेनु गैया लाने रहाय, काबर? सहस्त्र धारा करवाय बर, हे नी? कामधेनु गैया पूजा होही, गौ माता के पूजा होही, त अश्वमेध यज्ञ सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, जइसे गौ माता के पूजा करने वाला रहिन हे, अष्ट वसु मन ओला चोरा के ले गे। हाँ, अरे गौ माता के पूजा इहाँ होगे, त देवलोक के संपदा का हे जी? तेकर ले, ए गौ माता ले गौ चोरा के कहे। देवता मन चोरा के ले गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गौ माता ल खोजत हे गा, कहाँ हे कहिके। कइसे? जे दिन ओकर काम हे, ते दिन गौ माता नइ हे, त नइ खोजबे। अब देवारी के दिन खिचड़ी खवाना हे, अउ दिन गौ माता कोठा ल भाग जाही, त कइसे करबे? काला खवाबे? कुकुर ला? खोजे लागही कि ना भाई? अब गौ माता के पूजा करना हे, अष्ट वसु मन ओला चोरा के ले गे, अउ चोरा के ले गिन नहीं, तब खोजो रे, 60,000 लइका मन खोजे लग गे गा, छोटे रानी के गौ माता कहाँ चल गे? त चोरा के लेगत रहा अष्ट वसु मन, कथे इहाँ पकड़ा जबो दादा, ये तो 67,000 राजकुमार मन खोजत हे, त कइसे करा? त कपिल मुनि ह तपस्या करत रहा। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण का अवतार, कर्दम ऋषि अउ देवहूति के बेटा हे। ये भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण ते माला जाप करत हे, तपस्या में बइठे रहे दादा। तब श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मंजू मनीष डड़सेना परिवार की ओर से 100 रुपया ग्राम बसना छत्तीसगढ़ से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, लाभ्या सिन्हा ग्राम बमरतला से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। हाँ, 100 रुपया खाता खुलत, अउ वही धीरे धीरे यही है। ता जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। की जय। ये बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान नारायण तपस्या करे लगे। हाँ, बसना से आए के मन संदेश हे। हाँ, मांग में शिव पुराण, हाँ, विष्णु महापुराण के आयोजन सरईपाली में होना हे। हाँ, 5 दिन हो, 3 दिन हो, जो भी हो, समय बन सकथे, वो हिसाब से। काबर? उहाँ एक झन लाइन में रिहिस हे, आज आ रही मन नारियर दे बर घर में, हे नी? कि ओकर इच्छा रिहिस महाराज के आपके श्रीमुख से हम, हाँ, कथा सुनबो कहिके, 3 साल ले दुर्गा बइठारे रिहिस, हे नी? तीसरा साल पूरा होगे, अब ये साल मांग में विष्णु पुराण के कथा सुनना हे, तो परम धाम चल दे। अउ रात दिन कथा सुने कथे बीमार अवस्था में, हे नी? कल पुण्यतिथि में गे रहेन हमन, 2 साल ले लगातार रायपुर में भर्ती रहिस ओ माता राम, न वो डॉक्टर चेक करिस त बीमारी के पता लगिस, न कहीं के। काली ओकर पुण्यतिथि में गे रहेन, 2 साल ले कंटिन्यू रोज शाम के कथा सुने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजेंद्र परिवार, साहू परिवार में, हाँ, त उहाँ कथा में गे रहेन काली, हाँ, 2 साल के बाद, हाँ, ओकर देहांत होइस हे त पुण्यतिथि, हाँ, में कल कार्यक्रम रहिस ओकर, वहीं सुने हन, कथा बोल के आए हन। अब आज फेर आए रहिन हे कि उसने बात महाराज आपे के मुख से वो कथा सुनना चाहत रहिस हे, अउ तो परम धाम चल दिस, हे नी? दुर्गा बइठारे के संकल्प कर रहिस, तहू ल पूरा कर डारेन। एक संकल्प अउ बाँचे हे ओकर कि आपसे श्रीमुख से विष्णु पुराण के कथा सुनहूँ कहिके, त आज आप मन नरियल दे ल आत हव भई, समय आप बनाहू, अउ नी जतको दिन के बने, ओकर संकल्प तो हो जाए। वो जीव आत्मा के देख, वो मर के संकल्प करके गे हे बेचारा। अब वो जाके वहाँ कथा बोलबो सरईपाली में, सिटी में होना हे, सिटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अइसे कृपा हे भगवान की, हे नी? जे परम धाम घलोक जात हे, ते कम से कम ओकर कथा सुन लेतेंव कहिके, कृपा करे हे भगवान। आजकल हे नी? हाँ, जियत मइनसे सुनइया नहीं, हम मरइया सुनइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे सब चलत रथे मालिक के दया से। अब अभी तो 24 जून तक बुक हन पूरा, बरसात तक। ये कृपा होगे, भगवान के दया होगे। आज डबल प्रोग्राम रहिस हे, वहाँ गाड़ाघाट गुरु, फेर इहाँ, हाँ, जा जा के, जाबे गा, जाबे गा, अइसे कहे कुहा के खंधोई तारी रसेला वाला में सब पेले रहिन। हाँ, तब कृपा होइस हे भगवान के, तब फेर पहुँचे हन। अब ओकर दया हे, हमर सोचे ल का होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कपिल मुनि के पाछू म गइया ल बांध दिन, अउ अष्ट वसु मन अंतर्ध्यान हो गे। 60,000 राजकुमार मन हा आइन ददा, देखिन ते साधु पाछू म गइया बंधाय, वाह, ई साधु चोट्टा हे जी। अब पकड़ा गे तब आँखी मूंद के तपस्या करत, अउ चोरी करे हे गौ माता ले, ढोंगी कहि दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु बइठे रहा तपस्या म, तेला डोला दिन, कपिल मुनि तपस्या टूट गे, 60,000 लइका मन खड़े रहय, ओला अपशब्द कहत हे, ये साधु नहीं होय, ये चोर हे। अब पाछू म बांधे रहे दूसरा, अब तपस्वी पुरुष हे, नारायण के अवतार हे कपिल मुनि। आँख उघार के देखिस, ते 60,000 लइका चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगी बर गे, भर भरा, भर भर, जलना लागे भैया जी। भर भरा, भर भर, बरना लागे भैया। भर भर, भर भर, बरना लागे भैया जी। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। चलो, चलो मोरो मना, दया करो हे नारायण। ये बरना लागे हो, ये जलना लागे भैया जी। भर भर, भर भर, बरना लागे भैया। भर भर, भर भर, बरना लागे भैया जी। 60,000 लइका कपिल मुनि के श्राप से जल के राख होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखा, दरिद्री में बेटा मांगे रहिस तेकर का होइस? 60,000 लइका मन मोर दास थोरे रही, राजा बनही कहत रहिस हे, एके घांव चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जहर दे रहिस मार दूहूं कहिके, ते लइका बांच गे, अउ जे मन राज करही कहत रहिन, ते मन चंचल ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के दरबार में जात हव ना, त निर्मल भाव से मांगव, जे भाव से मांगबे, ओकर खंडन करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले 60,000 लइका मन एक महतारी के मन लेसा गे, एक झन महतारी के बेटा बांच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर ल दुख हो गे, हे भगवान, 67,000 लइका मोर, कइसे? सब चंचल ले लेसा गे, का करंव? गांव मन कथे, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया में होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया में होवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ले लेसा गे 60,000। हाँ, बेटा मन, तब बड़े रानी के आत्मा दुखे लगे, हे भगवान, का होइस? मोरो तो बेटा च हे। हाँ, चाहे ये बेटा होय, तो बेटा होय, मोरो तो बेटा च हे। रानी दुख होय लग गे। एक झन बेटा बांचे असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर जाके निवेदन करे लग गे, प्रभु, ये मोर बेटा मन गलती करिन, अउ आपके श्राप से जल के राख हो गे। तेकर उद्धार कइसे होही गा? कथे, एक काम करो, सुरसरी गंगा के आराधना कराओ। अउ गंगा जब मृत्यु लोक में आही, तब पितृ तर्पण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तोर बेटा मन ला मुक्ति मिलही जी। तब राजा सगर तपस्या कर डारिस, वहू मर गे। असमंजस तपस्या करिस, वहू मर गे। अंशुमान ओकर बेटा तपस्या करिस, वहू मर गे। दिलीप तपस्या करिस, वहू मर गे। ओकरे बेटा के नाव भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी गंगा के आराधना करत तपस्या में बइठे हे। एक दिन गंगा प्रकट होगे दादा। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगत ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जगत तारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। दुर्गा मैया की जय। गंगा ला आराधना करे लग गे। गंगा कथे, बेटा भागीरथी, तोर तपस्या से प्रसन्न हों। तब कहे लगे, माँ, मोर 60,000 पुरखा मन हा पितृ तर्पण बर तड़फत हे। त गंगा निवेदन करथे, मृत्यु लोक में चल देथे, कथे, देख बेटा, मोर बेग ला धरती संभाले नइ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं इहाँ ले गिरहूँ ना, त धरती भोंगरा हो जाही, पताल लोक चल दूँ। त तोर पुरखा कइसे तरही? त एक काम कर, मोर बेग ला संभाले, तइसने डेम बना के लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेग ला रोकइया खोज, त तोर बेग ला कोन रोकही वो पूरा पानी ला? कइसे? कोनो रोके सकबे बांधा ला, पतोरा डेम के पानी ला? हे नी, इसने घूमे ल जाथे, तेला तो गेट डहर बोजे ल धरथे। हे नी, ठेला हे ते। ता लटपट बांचिस कथे डोंगा में, टिंग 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 चल दिस। बोट वाला में पेट्रोल डीजल सिरा गे। उही डहर लेगत रहिस, बन गे, बन गे। ये मन था, वो डीजल पानी धर के गिन त बांचिन पतोरा के बात। हव भाई, ये मन सब देवी देवता कृपा हे। अब ये जोंक नदी कोई मामूली देवी देवता थोरे हो, में आल्हा के राज ते हे। सब कृपा हे, ओकर कृपा हे। भगवान उहाँ जाके जादा अति करे के नइ होय। हव। बांधा पानी आगी, इकर मन के कोई धरे के बांधे के नहीं। वो कहाँ पर हो रे? तमाशा करे के नइ होय। हर साल कई झन मरथे, सब पेपर में न्यूज सुनथो। कारण का हे भाई? वो सब जगह हे नी, पानी ठेला हे, वो भीतरी में का हे, का ते जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज हे, अउ हमार विशेष करके ये, एकर सिका शेर हे, हे नी, ये पतोरा डेम हे, ये बांधा मन अलग बांधा हे, दूसरा में पनबुड़ी कतको चल दी, सिका शेर में कई झन पनबुड़ी निकलबे नइ करी। अइसे घड़ी देख के कूदे रहय उहाँ, 5 बजे निकलबो कहिके। कइसे? 3 दिन के 5 बज जाय, नइ निकले। कई झन पनबुड़ी मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने हे, हे नी? वहाँ लाख धूप में बंधे रहिसे देवी देवता के गढ़ हे, आल्हा के नानमुन बात थोरे भाई, हे नी? अब वो चीज में ते मन हा मजाक करथा, आय रथे कन्हो कन्हो डहर ले घूमे फिरे ला, ही, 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 कहि कूद देथे, मार। ते कभू डूबले नइ जानत ते हुआं बांधा म सकबे। हाँ, तरिया, तालाब अउ स्विमिंग पूल के बात अलग हे। वो मशीन में अइसे उफलात हते, इहाँ नइ उफलाय, तरी धारो बोथे। ये उल्टा हे नंदिया के। कइसे? अइसे फेंकत हे, कभी तरी धारो बोथ देथे। इहाँ नइ सके आदमी, एकरे सेती मरथे, धोखा खाथे। हाँ, देवी देवता के सब, हाँ, निवास रथे दाई ददा, तब बांधा बने। हाँ, देवी देवता कृपा नइ हे, ते पानी रोके सकबे? कतका जुवान भड़ंग ले मारही, पता लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ये बात रथे ददा, सब बांधा हे, जतका भी बने हे, सब ओकरे कृपा हे। गंगा ल कोनो रोकने वाला नइ हे। गंगा कहत हे, मोला बेग ले रोकइया खोज। अब मैं गिर दूं नी, ते धरती फूट जाही, अउ धरती फूट के पताल लोक चल दूं। त तोर पुरखा कइसे तरही? त कोन रोकही दई? कथे, जा बड़े देवता मन कर जा, उही मन रोकही मोर बेग ला। एको झन ला कबे, भागीरथी कथे ब्रह्मा कर पहुंचे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ब्रह्मा लोक को, ब्रह्मा लोक को जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। भागीरथी जी, जय हो। भागीरथी जी, जावा ना लागे रामा। जावा ना लागे रामा। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, तेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने। बजान वहू बोल मातरम नाचत हे। अब काबर ये दहा नाचक क्षेत्र हे, वो समझ गे बाजी सब ला। बिल्कुल परफेक्ट हे ओकर। हाँ, वो बोल मातरम नाचत, फेल नइ खात हे वो। अउ फेल खातिस ते हमी मन टोक देतेन, हे नी? बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मुकेश डरसेना, हाँ, गड़ावारी डरसेना, गदावाली, हाँ, यादराम डरसेना ग्राम, हाँ, की ओर से भगवान के चरण कमल में 55 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। लोकेश यादव, कौशल यादव, नंदपुर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। ब्रह्मा जी कर पहुंचे लग गे, भागीरथी प्रणाम करे लग गे, प्रणाम प्रभु, ब्रह्मा लोक लइका बना। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय हे, हे नी? चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट में आही कहे। कइसे? दाई के पेट में आथे का? तुम पमर तलम ददा के पेट में आए। वो कब बनी बाँचे मरी जाही, बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा तोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? हाँ, अब हमीच मन ला थोरे, हमर जीव ले ज्यादा दूसरा जीव बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 9 महीना, 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे दिखथे यार? एके दिखथे बहिनी, जांवर जी आई है। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रबे, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे हो। ओकरे 40 ठन अंडा एक बेवा, दू बेवा होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अब मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कसम। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे, अब बनात रहत इंकर भागीरथी पहुंच गे गा। प्रणाम प्रभु, कथे, "आओ, आओ भागीरथी, आओ।" कइसे आ? कहे लगे, "प्रभु, ते जानत हस हमर पुरखा मन हा पितृ तर्पण बर तरसत हे तेला, हे नी?" तब गंगा प्रसन्न हो गे हे गा, अब मृत्यु लोक जाहूं कथे, त ओकर बेग ल रोक देते महाराज। ब्रह्मा कथे, "मैं नी सकंव ददा, कमल फूल में मैं बइठे हंव, हे नी? अउ पानी पूरा ल मैं रोके ल सकहूं, मैं नी सकंव।" त कोन सकही कथे, "एक काम कर ते विष्णु जी कर जा, उही रोक दिही त रोक दिही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अपन कल्ला ल काट डारिस, भागीरथी कथे, "त विष्णु जी कर जांव गा?" कथे, "हव, हव, उही रोकही, जा।" तब तो भागीरथी चले लग गे विष्णु लोक। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबाए हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शेष के सैया म सुते हे, विष्णु जी हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले, हजार मुड़ी के सांप। अब हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। कइसे? त कहाँ पाबे, पहिली त अपने मन त मोरदार थे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वहाँ गली म निकल जाही, मुड़ाय ल देखत रह। कमाय धमाय रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। "अई कोन ल कथस दीदी?" कथे, "वो तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नी आय।" साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। आबे करही बिचारा ह, हेर तो वो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा नी जानत।" अरे हेर ना वो, कइसे करबे? संगत साथी बइठे लागथे, हेरी दिही त सूत जथे। खाय नी देस, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे भोजन, तहां तो समझ जाबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन देबे। अब जादा देबे, बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, त उही महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, जे नारी ह पति जूठा परसादी भोजन पाथे, ओला सौभाग्यवती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पति जूठा परसादी में हेर के खाय कराओ कहा। सुकुरदुम हो जाथे। जे पति जूठा परसादी भोजन पाथे, वो सौभाग्यवती नारी हे। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। वो त जरहा पति हो। अई कुड़रा वाला तिही दे, त मंदवा के थोरे के हो बाबा। बने पति, देवता पति। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी खाबे तब देवता हे। मंद मउहा झिल्ली मिल्ली वाला ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, ते देवता के बरोबर रहे, तेकर जूठा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लक्ष्मी जी के, हे ना, दरबार पहुंचे लगे भागीरथी महाराज। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। जी। नारायण देखिस भागीरथी ल, कथे, "आओ, आओ, आओ, प्रणाम प्रभु।" "कइसे आए भागीरथी?" "का बतावंव महाराज।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे।" बताइस गा वो। कइसे? चार-चार पीढ़ी हो गे हमन तपस्या करत हन महाराज। अउ हमर ददा, हे नहीं? हाँ, मर गे, मोर भाग में गंगा प्रगट होहे। त मृत्यु लोक जाहूं कथे त ओकर भाग, हे नहीं, भार ल रोक देते गा, हे नहीं, ओकर बेग ल रोक देते किहिस नी। कहे लगे भागीरथी, मैं नहीं सकंव भइया। हाँ, गंगा के बेग ल मैं कहाँ रोके सकहूँ? छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाएंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में सुते हों, छेना बरोबर मैं उफलाएंव, अउ गंगा के बेग ल रोके सकहूँ गा? मैं नहीं सकंव। भागीरथी कथे, ब्रह्मा कर गेंव त वो नहीं सकंव किहिस, तोर कर आएंव त ते नहीं सकंव कथस, त दुनिया में कोन सकही? कथे, एके झन हे, वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में कोई माई के लाल नहीं सके गंगा रोके। त कोन हरे गा? कथे, वो आँखमुंदा कर जा, शंकर जी कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर जा, अउ वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में गंगा के बेग ल रोकइया अउ कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी कथे, हे भगवान, ब्रह्मा जी कर गेंव, नहीं किहिस, विष्णु कर गेंव, नहीं किहिस, अब ये नहीं किही, त मोर तपस्या बेकार हे, कइसे करंव? मोर पुरखा कइसे तरही? एला हव कहूं कहिके भागीरथी सोचत सोचत कैलाश चले लग गे। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ गए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय।